बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। जेके न्यूज़ जी रमज़ान स्पेशल ट्रांसमिशन में भली कार। नाज़रीन, रमज़ान पाक जो भलारो महीननि जो असांजी ज़िंदगी में अचणु इहा अलाह पाक जो असांजे मथां तमामु वॾो अहसान आहे त हिन हयाती में हिकु दफ़ो ॿीहर रमज़ान मुबारक जी असांखे महीनो नसीबु थियो। हिन महीने में असांखे रोज़नि रखण जी सआदत नसीबु थी। रोज़ो इंसानी सिहत लाइ हिकु त ईमान अफ़रोज़ हिकिड़ो अमल आहे, जंहिंमें असांखे अलाह पाक जी तरफ़ां रोज़े जो तमामु घणो इनाम थो मिले। उन सां गॾु गॾु रोज़ो असांजी इंसानी सिहत खे बि तमामु घणा मुफ़ीद फ़ाइदा ॾिए थो। सो रोज़े जे हवाले सां असां अॼु पंहिंजे प्रोग्राम में ॿ मोअज़िज़ महिमाननि ग्रामी खे मदऊ कयो आहे, जेके असांखे रोज़े जे हवाले सां जेके शरई जेके अहकामात आहिनि उन जे मुतालिक़ बि अव्हांखे जेको आहे त तफ़सील ॿुधाईंदा। ऐं इन सां गॾु गॾु जेके रोज़े जा जेके चंद मसाइल आहिनि उन्हनि ते बि रोशनी विझंदा। सो अॼु असांजे प्रोग्राम जा महिमाननि जो तव्हां सां तारुफ़ु करायां। महिमान आहिनि साईं अलामा मक़सूद अली डमकी साहिबु ऐं मौलवी ग़ुलाम रसूल सूमरो साहिबु असांजे प्रोग्राम जा महिमान आहिनि। अचो त असां सां गुफ़्तगू कयूं। मुंहिंजो पहिरियों सुवालु साईं ग़ुलाम रसूल सूमरे साहिबु खां हूंदो त साईं, रमज़ान शरीफ़ जो महीनो अल्हम्दुलिल्लाह शुरू आहे। रोज़ो अलाह पाक जी तरफ़ां असांखे हिकिड़ो बहितरीनु तोहफ़ो आहे ऐं रोज़े जा जेके रूहानी असांखे फ़वाइद नसीबु थियनि था उन्हनि ते थोरी रोशनी आहे। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद। अल्लाह ताला कुरान पाक में सूरह बकरा में इरशाद फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम कमा कुतिबा अलल लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तकून। सूरह बकरा आहे, अल्लाह ताला इरशाद फरमायो, ए ईमान वारो, तव्हांजे मथां रोज़ा लिखिया विया जीअं तव्हां खां अॻु वारनि ते लिखिया विया, यकीननि तव्हां मुतक़ी थींदो। यानी रोज़े जो जेको असल मक़सदु हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां जेको नाज़िल थियल किताब आहे उन में अल्लाह ताला इहो थो ॿुधाए त रोज़े जो मक़सदु रूहानी आहे, मुतक़ी थियणु। हाणे असां रोज़ो रखूं था ऐं मुतक़ी नथा थियूं, उन में को अलाह जे हुकुम जी ख़िलाफ़ वर्ज़ी उहा असां खां थिए थी पई। अलाह जो हुकुम ज़ालिकल किताब ला रैब फ़ीह, उहो सचो आहे। ऐं ॿियो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे, मल्लम यदा क़ौल ज़ूर वल अमल फलैस लिल्लाहि हाजतुन अन यदा तामहू व शराबहू। जेको कूड़ियूं ॻाल्हियूं कूड़ा कम न छॾे, पोइ अलाह खे बि ज़रूरत न आहे त उहो खाइण ऐं पीअण खे छॾे ॾिए। रोज़े जो मक़सदु यानी तक़वा ऐं रोज़े जो जेको इनाम आहे, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मुबारक आहे, हज़रत अबू हुरैरा खां रवायत, जंहिंमें पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, इंसान खे हर अमल जी जेको बदिलो मिलंदो आहे ॾहूण ताईं, ॾहूण खां 700 ताईं ॿीण करे, पर हिकु रोज़ो हूंदो आहे जंहिंजे लाइ अल्लाह ताला फरमाए थो, अस्सौमु ली व अना अजज़ी बिही। रोज़ो मुंहिंजे लाइ आहे ऐं हिन जो बदिलो मां पाण ॾींदुमि। ऐं हिकु ॿी रवायत अजज़ी जी जॻह ते उजज़ा जो लफ़्ज़ बि आयो आहे, जंहिंमें यानी अल्लाह ताला फरमाए थो उनजो बदिलो मां पाण उनखे ॾिनो वेंदो। यानी रोज़े जो इहो ई सबबु आहे जो इंसान खे तक़वा अख़्तियार थिए थी। अलामा साहिबु, जीअं मौलवी साहिबु ग़ुलाम रसूल साहिबु जीअं माना ॿुधायो त रोज़े सां इंसान खे तक़वा पैदा थिए थी, थियण बि घुरिजे। पर अॼु जे असां मुआशिरे ते नज़र था फेरायूं त रोज़ा रखिया था वञनि, या त सिर्फ़ु जेको आहे त पाण खे बुख जी हद ताईं, या हुनजो मक़सदु कुझु ॿियो बि थी सघे थो दुनिया में, त माण्हू मूंखे रोज़ात सम्झनि या कुझु, या तक़वा हासिलु कीअं थींदी, या तक़वा हासिलु छो नथी थिए, इन ते थोरी रोशनी विझंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रोज़े जा जेके अहकाम आहिनि उन ते अमल करण सां शरई रोज़ो पूरो थी वञे थो, ऐं मां सम्झां थो त असां खे हुस्न ज़न रखिणो आहे। हर इंसान जे बारे में जेको अमल हू करे थो अलाह जी रज़ा जे लाइ करे थो। मूंखे इहो अख़्तियार न आहे त कंहिंजे बि अमल जे बारे में मां शक जी निगाह सां ॾिसां त हू ॾेखार जे लाइ करे थो या रियाकारी जे लाइ करे थो। अलाह रब्बुल इज़त दिलनि जा राज़ ॼाणे थो ऐं उहो अलीमुन बेज़ात सुदूर आहे। जीअं मौलाना साहब फरमायो त असांखे दीन इस्लाम जेको रोज़े जो हुकुम ॾिनो आहे, उन सां गॾोगॾु इहो ॿुधायो अथऊं त रोज़ो फ़क़ति खाइण पीअण जो नालो न आहे, बल्कि गुनाहनि खां परे रहण जो नालो आहे। नबी सरदार सैयदुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको ख़ुतबो ॾिनो शाबानुल मुअज़्ज़म जे आख़िरी जुमे ते,
मौला अली अलैहिस्सलाम रवायत कनि था, फरमाइनि था त रसूलुल्लाह माह मुबारक रमज़ान जी शान ॿुधाई, उनजी अज़मत ॿुधाई, अय्युहन्नास क़द अक़बल इलैकुम शहरुल्लाह बिल बरकति वल रहमति वल मग़फ़िरा। ऐं इंसानो, अल्लाह जो महीनो अची रहियो आहे, मां अॻियां पंहिंजी रहमत खणी, मग़फ़िरत ऐं बरकतूं खणी अची रहियो आहे। साअतुहु अफ़ज़लु साअत, लयालीहि अफ़ज़लु लयाली, अय्यामुहु अफ़ज़लु अय्याम। हिन जा ॾिहाड़ा साल जे ॾिहाड़नि खां अफ़ज़ल, हिन जूं रातियूं साल जे रातियुनि खां अफ़ज़ल, हिन जा लहज़ा लम्हा साल जे लम्हनि खां अफ़ज़ल आहिनि। इन ख़ुतबे जे अंदरि जेको अहम नुक़्तो सैयदुल अंबिया बयानु फ़रमायो उहो इहो आहे। मौला अली फ़रमाए थो त सहाबा किराम सवाल पुछो, या रसूल अल्लाह, कहिड़ो अमल हिन महीने में सभ खां वधीक अहमियत रखे थो, कहिड़ो अमल अंजाम ॾियूं जेको अल्लाह खे सभ खां वधीक पसंदि आहे? त सैयदुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो, अल वरउ अन महारिमिल्लाह, गुनाहनि खां परे रहणु सभ खां वॾो अमल आहे। तव्हां जेतिरो बि नेक अमल कयो, उन नेक अमल जी क़बूलियत तॾहिं आहे जॾहिं इंसानु गुनाह खां परे रहे। कंहिं बुज़ुर्ग तमामु सुहिणी मिसाल ॾिनी, उन चयो त असां नेक अमल त कयूं था, पर बाल्टी नथा खणूं, असां हथ में परूण खणूं था। उहा नेकी जॾहिं अचे थी त हेठां उहा वही थी वञे, जॾहिं सुराख हुजे बाल्टी खे, जॾहिं हेठां परूण हुजे, त पोइ तव्हां केतिरो बि रोज़ा रखो, केतिरो बि निमाज़ पढ़ो, केतिरो बि तिलावत क़ुरान कयो, नऊज़ु बिल्लाह, मां क़ुरान करीम जी तिलावत करे ॿाहिरि निकिरां ऐं कंहिं जी गिला अची कयां, कंहिं पाड़ेसरे जी दिलि आज़ारी कयां, कंहिंसां झेड़ो करे अचां, कंहिंजी हक़ खाई अचां, त उहो टोटल जी टोटल मुंहिंजी इबादत जेको आहे उहा रायगां थी वेंदी। लिहाज़ा इंसानु नेक अमल घणा करे थो, लेकिन बदकिस्मती असांजी इहा आहे त असां उहो नेक अमल बाल्टी अहिड़ी जे अंदरि खणूं था जंहिंजे हेठां सोराख आहिनि। इन सोराख जो नालो गुनाह आहे। जॾहिं इन गुनाहनि खे असां ख़तमु कंदासीं, असांजो थोरो अमल बि अलाह वटि वधीक क़बूल थींदो। ऐं तक़वा ख़ौफ़ ख़ुदा जो नालो आहे, जंहिंजो ख़ुलासो अगरि हिकु जुमिले में बयानु कजे उहो इहो त ख़ुदा जे जेके अहकाम आहिनि उन खे अंजाम ॾियणु, जंहिंखां अलाह साईं झलियो आहे गुनाह उन खां परे रहणु, इहो जेको अमल करे उहो सभ खां वॾो परहेज़गार इंसानु आहे। रोज़े सां जॾहिं इंसानु माना सहरी खां इफ़्तारी ताईं रोज़े जी हालत में रहे थो, उनखां बाद में बि त इंसानु जेको वक़्तु आहे त उहो वक़्तु बहितर तरीक़े सां कीअं सर्फ करे थो, जेको माना उहे जेके रमज़ान शरीफ़ जूं जेके माना उहे वधीक असांखे ख़ूबियूं नसीब थियनि। साईं ॾिसो त बहार क़ुरान जो महीनो आहे। अल्लाह साईं क़ुरान पाक में फ़रमायो, शहरु रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरान हुदन लिन्नास व बय्यनात मिनल हुदा वल फ़ुरक़ान। ये अल्लाह जी पाक किताब क़ुरान पाक में रमज़ानुल मुबारक में नाज़िल थी आहे। इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र। ही रमज़ान शरीफ़ जो महीनो, लैलतुल क़द्र जूं रातियूं, इहो असांखे जीअं इबादत इलाही जे लाइ असांखे मखसूस करणु घुरिजनि, तीअं तिलावत क़ुरान पाक जे लाइ। ऐं क़ुरान पाक जी तिलावत सां गॾोगॾु क़ुरान फ़हमी तमामु अहम आहे। ॾिसो तमामु बुज़ुर्गनि हिकु जुमिलो चयो आहे, ॾाढो ख़ूबसूरत जुमिलो, त असां इंसाननि सां अलाह मुखातिब थियो आहे, अलाह साईं असां सां ॻाल्हायो आहे, असां इंसान मुखातिब आहियूं। ॾिसो क़ुरान पाक मुख़्तलिफ़ आयतनि में इन ॻाल्हि खे दोहरायो आहे त हीउ जेको आहे हुदन लिन्नास, इंसाननि जे लाइ हिदायत आहे। कुझु जॻहियुनि ते फ़रमाई हुदन लिल मुत्तक़ीन, हीउ मुत्तक़ीन जे लाइ हिदायत आहे। उलमा चवनि था त ॻाल्हि साॻी कई आहे क़ुरान पाक। असल में जेको मुत्तक़ी आहे उहो ई इंसानु आहे, जेको मुत्तक़ी न आहे, बदकार आहे, बदकिरदार आहे, बुछड़ो आहे, गंदा कम दज़, इहो बज़ाहिर त इंसानु आहे, लेकिन हक़ीक़त में हिकु जानवर आहे जेको इंसानी सूरत में हले थो। लिहाज़ा क़ुरान पाक जॾहिं फ़रमायो त हीउ हुदन लिन्नास आहे, हीउ इंसाननि जी हिदायत आहे। क़ुरान पाक जी तिलावत करणु इबादत आहे, क़ुरान पाक खे सम्झणु बाइस हिदायत आहे, उनजे मथां अमल करणु बाइस निजात आहे। टे मरहला आहिनि क़ुरान पाक जेको आहे उन जा। पहिरियों मरहलो क़ुरान पाक जी तिलावत करणु आहे, ॿियो मरहलो क़ुरान पाक खे सम्झणु आहे, टियों मरहलो उन जे मथां अमल करणु आहे। ख़ुशकिस्मत आहे उहो इंसानु जेको इन टिनी मरहलनि में कामयाबु थी वियो। ऐं क़ुरान पाक इहो बि बयानु कयो आहे, पाक ऐं मुक़दस कलाम जे अंदरि अलाह साईं नबी सरदार जे तरफ़ां ही जुमिलो बयानु कयो आहे, वक़ाल रसूल या रब्बे इन क़ौमी इत्तख़ज़ू हाज़ल क़ुरान महजूरा। हशर जे ॾिहाड़े ते, क़यामत जे ॾिहाड़े ते सैयदुल अंबिया असांजे मथां दाही थींदो, उम्मत जे मथां, पंहिंजी क़ौम जे मथां दाही थींदो त ऐं मुंहिंजा अलाह, मुंहिंजी हिन उम्मत क़ुरान पाक खे छॾे ॾिनो आहे। तव्हां ॾिसो न, हाजी निमाज़ी ज़वार मौजूदु आहिनि असांजे शहर में। ॾाढो सुहिणो जुमिलो असां दोस्त सोशल मीडिया ते चवंदा आहिनि, पूरे शहर में घुमी अचो तव्हांखे 1 किलो जेको आहे उहो ख़ालिस खीर जो न मिलंदो। असां रमज़ान शरीफ़ जा रोज़ा रखूं था, उन सां गॾु खीर जे अंदरि पाणी मिलायूं था। रमज़ान शरीफ़ जा रोज़ा रखूं था, असां कूड़ ॻाल्हायूं था, धोखो कयूं था, करप्शन आहे। को रोड तव्हांखे अहिड़ो न मिलंदो जेको करप्शन खां बग़ैर जेको आहे ठहियो हुजे।
माना ईमानदारी जेका आहे उन ते अमल कोन थो थिए। बुनियादी शर्त इहा ई आहे, जेकॾहिं तकवा अख़्तियार कयो, तकवा जो मतिलबु ईमानदारी आहे। साईं रफूल साहिबु, तव्हांखां मुंहिंजो हिकिड़ो सुवालु आहे त रोज़े रखण खां पोइ इंसान में जेको आहे तकवा जो अचणु त तमामु लाज़िम आहे, पर उन सां गॾु ॿिया अहिड़ा जेके अवामिल आहिनि जंहिंसां असांखे जेको आहे त वधीक सवाबु अजर सवाबु मिलनि था, या असांजे जेके उन अजर सवाब में केतिरा गुनाह असांखे माना इज़ाफ़ो थिए थो, उहे कहिड़ा कहिड़ा अमल असांखे जेके दोहिराया वञनि कया वञनि जंहिंसां वधि खां वधि असां में तकवा बि पैदा थिए ऐं अजर सवाब जो बि जेको आहे। पहिरियां त हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन जे लाइ इहो इरशाद फरमायो रमज़ान शरीफ़ जे घड़ियुनि जे लाइ, साहतुनि जे लाइ, त तव्हां नफ़िल पढ़ंदो फ़र्ज़ जो सवाबु, फ़र्ज़ पढ़ंदो तव्हांखे 70 फ़र्ज़ जो सवाबु मिलंदो। जेके बि हाणे नफ़िली इबादतूं थियूं, हाणे असल मसइलो त उहा तकवा असांखे छो नथी मिले पई, उनजो हिकिड़ो मुख़्तसर मिसाल मां ॾींदुमि त ॾींहुं असांखे कीअं गुज़ारणु खपे, तकवा असांखे कीअं मिले। साईं बि बहितर नमूने सां ॿुधायो, पर हिकिड़ो आसान, पुराणे दौर में ॻोठनि में खूह हूंदा हुया, पोइ हिकिड़े कंहिं खूह में पाणी वाणी उतो भरंदा हुया, कुतो को मरी वियो, काज़ी साहब वटि आया, साईं कुतो मरी वियो आहे, हाणे असां इहो पाणी पाक कीअं थींदो, जो असां जो खाइणु पीअणु लटा धोइणु कपिड़ा धोइणु सॼो ॻोठ वारनि जो इन ते ई आहे, पाणी पाक पाणी ते। काज़ी साहब हुननि खे चयो बाबा 200 जेके आहिनि डोला कढो, कुते खे कढी करे खूह पाक थी वेंदो। पोइ 200 डोला कढी करे आया काज़ी साहब वटि, अचे चयो चई साईं खूह जो ॾियो हाल, चई हाणे छा कयुव, चई साईं 200 डोला कढिया, चई कुतो, चई कुतो हुन में पियो आहे, चई कुतो जेके हुन में पियो आहे 200 डोला न कढो खणी सॼो खूह ख़ाली कयो, पाक कोन थींदो। हाणे मसइलो इहो आहे त हिकु तरफ़ असां अलाह जो हुकुम त मञूं था, जो उन जे हुकुम जी तामील कंदे हिलाल शयूं असां पाण खे छॾियूं था, तर्क था कयूं, खाइण में पीअण में जेकॾहिं असांजी घरवारी आहे उहा बि असां तर्क था करे छॾियूं, हिलाल शयूं। सही। ऐं जेके हराम शयूं अॻ में ई अलाह असांजे मथां हराम कयूं आहिनि, कूड़ असांते हराम आहे, रिश्वत असांते हराम आहे, ब्याज असांते हराम आहे, ज़ुल्म सां कंहिंजो पैसो खाइणु असांते हराम आहे, उहे शयूं त असां तर्क कयूं ई कोन था। हाणे वजह इहा ई आहे त उहे त अञा असांखे वधीक तर्क करणु खपनि। ऐं ॿियो असां वरी ॿई जेके ॻाल्हियूं कंदा आहियूं, साईं असां नथा करे सघूं, असां इंसान आहियूं, खाती आहियूं, पूरो न करे सघंदासीं, त अलाह त असांखो पाण तजुर्बो कराए थो पियो त हिकु तरफ़ असां अलाह जे चवण ते, अलाह जे हुकुम जी तामील कंदे पंहिंजो खाइण पीअण बि छॾे सघूं था, जेसि ताईं उनजो टाइम पूरो थिए, ठीकु आहे, एतिरो बि अलाह जा फर्मा बरदार थी सघूं था, पोइ ॿियनि कमनि में छो नथा थी सघूं। इहा यानी असांजी पंहिंजी हिकिड़ी बदमाशी आहे, जेका चवंदा साईं असां इहे न छॾे सघंदासीं, अॻ में उन्हनि ग़लति शयुनि खे छॾिणो पवंदो, पोइ ही असांजे लाइ रोज़ा निमाज़ूं हज ज़कातूं मुफ़ीद थींदियूं। अलाम साहिबु, मां तव्हांखां हिकिड़ो हाणे ज़ाहिर ॻाल्हि आहे, असांजा नाज़रीन जेके आहिनि ॿिन्ही मकतब फ़िक्र सां तालुक़ु रखनि था, सो असांजा फ़िक्र जाफ़िया जेके दोस्त आहिनि उन्हनि जा जेके कुझु सवालात हूंदा आहिनि, अक्सर असांखां पुछिया वेंदा आहिनि त भई असांजा इन्हनि जे जेके रोज़े जे हवाले सां जेके मसाइल आहिनि उन मुतलिक़ बि असांखे जवाबु खपनि था। हाणे रोज़ो कहिड़ियुनि हालतुनि में रोज़ो नथो रखी सघिजे, या उनजी जेको आहे मुकमिल माफ़ आहे, या उनजी पोइ हिते क़ज़ा आहे, उन्हनि खे थोरो तव्हां वज़ाहत सां रोज़ो साईं कुझु सूरतूं आहिनि जंहिंमें नथो रखी सघिजे। औरत अगरि मख़सूस अयाम आहिनि औरत जा, त उन सूरत में उन खे रोज़ो न आहे रखिणो, जंहिंखे हैज़ जी हालत चइजे। मतिलबु उनखां अलावा अगरि इंसान सफ़र में आहे या बीमार आहे त उनजे मथां बि रोज़ो माफ़ आहे, लेकिन उनखे क़ज़ा करणी आहे उनजी, ऐं इहो क़ुरान पाक में बि जो ज़िक्र आहे, फमन कान मिनकुम मरीज़न औ अला सफ़रिन फ़इद्दतुम मिन अय्यामिन उख़र। सफ़र जी का माफ़ जो का हद मुक़ररु आहे? जी हा, सफ़र जी हद आहे 44 किलोमीटर, 44 किलोमीटर, यानी हिकिड़े पासे खां अगरि 22 किलोमीटर आहे ऐं वरी वापसी बि 22 किलोमीटर आहे, त इहो तव्हां सफ़र आहियो, मुसाफ़िर आहियो। तव्हां नमाज़ पढ़ंदो त तव्हांजी नमाज़ अधु थींदी, यानी ज़ोहर असर इशा जेके 4 रकाती नमाज़ आहिनि उहे 2 रकात पढ़ी वेंदी, मग़रिब जी साॻी 3 रकात रहंदी, ऐं उनखां अलावा रोज़ो जेको आहे उहो कसर करिणो पवंदो। जे रोज़ो इंसान बचाइणु चाहे थो ऐं बचाइणु घुरिजे माह मुबारक रमज़ान जो, त उनजो बहितर हल इहो आहे त ज़वाल खां बाद में घरां निकिरे,
या अगरि सफ़र खां अचे थो त ज़वाल खां पहिरियां पंहिंजे घर पुॼी वञे। फ़िक़्ह जाफ़रिया जे मुताबिक़ इहो जाइज़ न आहे त इंसानु हालत सफ़र में रोज़ो रखे। उन सां गॾोगॾु बीमारी, जंहिं बीमारी जे अंदरि इंसान खे रोज़ो नुक़सानु ॾेई सघे थो या बीमारी जी शिदत आहे, त उनमें बि उनखे रोज़ो न रखिणो ऐं ॿियनि ॾींहंनि में उहे घणे करे ओतिरा ॾींहं रोज़ो रखणा आहिनि। इन खां अलावा हर इंसानु जेको सिहतमंद आहे उनजे मथां रोज़ो फ़र्ज़ु आहे ऐं मुसाफ़िर न आहे, घर में मुक़ीम आहे या सफ़र में आहे, 10 ॾींहं उन जॻह ते रहण जो इरादो आहे उनजो, त इन इंसान जे मथां रोज़ो जेको आहे फ़र्ज़ु आहे। ॿ मसइला इन में ॿिया इंतिहाई अहम आहिनि। पहिरीं ॻाल्हि इहा त फ़र्ज़ु कयो मां अॼु सफ़रु करणु हैदराबाद वञणु चाहियां थो, सुबुह जे टाइम जॾहिं मां घर में वेठो आहियां त मूंखे रोज़ो रखिणो आहे, मां हिते नथो खाई सघां। जॾहिं मां हितां निकितुसि, हद तरख़ुस क्रॉस कयुमि, अगरि ज़ुहर खां पहिरियां आहे, ज़वाल खां पहिरियां 12 बजे खां पहिरियां, अॼुकल्ह तक़रीबन 12:32 ते ज़वाल जो टाइम आहे, अगरि ज़वाल खां पहिरियां मां जेको आहे सफ़र ते वञां थो, जॾहिं सफ़र में हद तरख़ुस एतिरो ॿाहिरि निकिरी वञा पंहिंजे शहर खां जो शहर जूं भितां नज़र न अचनि, वण नज़र न अचनि, आज़ान जी आवाज़ न अचे, त इहो इनखे हद तरख़ुस चवंदा आहिनि। उन खां पोइ मुंहिंजी निमाज़ बि अधु आहे ऐं मुंहिंजो रोज़ो बि खोलण जी इजाज़त आहे मूंखे, ऐं खोलणु इहो ज़रूरी आहे। फ़िक़्ह जाफ़रिया जे अंदरि इनखे इहो ई मां मालूम करणु पिया चाहियो त माना जॾहिं बाद में जॾहिं इहा शइ तव्हां सफ़र शुरू था कयो त पोइ खोले थो सघिजे, रोज़ो खोले सघिजे थो ऐं खोलणु ज़रूरी आहे। ऐं उहे जेतिरा ॾींहं इंसानु सफ़र में रहे थो, इनखे वरी क़ज़ा करणु वाजिबु आहे, यानी रमज़ानुल मुबारक खां बाद में अॻे रमज़ान खां पहिरियां, अॻियूं माह मुबारक रमज़ान अचण खां पहिरियां जेतिरा ॾींहं उनजो बीमारी जे करे, सफ़र जे करे या कंहिं बि मजबूरी जे करे या औरत जे मख़सूस अयाम जे करे जेके क़ज़ा थिया आहिनि, उहे अॻे रमज़ान खां पहिरियां क़ज़ा करणु वाजिबु आहे उनजे मथां। इन खां अलावा हिकिड़ो ॿियो मसइलो बि तमामु ज़रूरी आहे बयानु करणु, उहो इहो त असां वटि काफ़ी माण्हू चवंदा आहिनि अॼु मां रोज़ो न रखियो, रमज़ान शरीफ़ आहे, घर में वेठो आहे, इहो शरई तौर ते रोज़ो हिन रखियो आहे, रोज़े जी नियत करे बि हिन ते रोज़ो आहे, न करे तॾहिं बि रोज़ो आहे। जे इहो खाए थो त इन जे मथां 60 ॾींहं रोज़ा रखणु वाजिबु आहे, या जेको कफ़ारो आहे उनजो 60 मिस्किननि खे मानी खाराए, या हिकिड़ो ग़ुलाम ख़ुदा जी राह में आज़ादु करे। इहो नथो चई सघे त सही मां अॼु नियत ई न कई रोज़ो रखण जी, तूं घर में आहे, हटो घटो आहे, खाए पीए थो, सिहतमंद आहे, बीमार बि न आहे, सफ़र में बि न आहे, तूं छो रोज़ो न रखियो? शरई तौर ते इन में कंहिं बि क़िस्म जो मतिलबु हिकिड़ो माण्हू जेको सिहतमंद बि आहे ऐं चए थो त रोज़ा न रखंदो, खोड़ अहिड़ा माण्हू आहिनि न जेके चवंदा आहिनि रोज़ा मां न रखंदो, बसि मां रखंदो ई न आहियां, मुंहिंजी तबियत सही नथी पवंदी आहे, बज़ार शरई उज़ुर बि कोन्हे हुनखे, रोज़ो नथो रखे, उन खां उहो ई जेको आहे उहो ई जीअं सुबुह जो रखे करे बाद में भञी छॾे। माना असांजे नुक़्ते नज़र सां दीन इस्लाम जे ऐं फ़िक़्ह जाफ़रिया इन ॿिन्ही में कंहिं बि क़िस्म जो फ़र्क़ु न आहे। हिकिड़ो उहो माण्हू जेको सुबुह जो उथी रोज़ो रखे, नियत करे, खाए, सहरी बाद में भञे, तॾहिं बि उनजो एतिरो ई कफ़ारो ऐं गुनाह आहे। जेको माण्हू चए त मां रोज़ो रखंदो ई न आहियां, उहो साॻी ॻाल्हि आहे, रोज़ो न रखणु उहो बि ख़ुदा जे हुकुम जी नाफ़रमानी आहे, बि नाफ़रमानी आहे। जेकी सज़ा हिन जे लाइ आहे, उहो जेको दीन इस्लाम कफ़ारो ॿुधायो, उहो साॻियो ई कफ़ारो हुन जे लाइ आहे। लेकिन कफ़ारो हिकिड़ी सूरत में ट्रिपल थी वेंदो आहे, जॾहिं इंसानु रोज़ो टोड़े कंहिं गुनाह जे कम सां मतिलबु नऊज़ बिल्ला, को भंग जो वटो पी रोज़ो खोले, को शराब जो जेको आहे गिलास पीए रोज़ो खोले, मतिलबु इन सूरत में थिए त उनजे मथां बैक वक़्तु 3 कफ़ारा वाजिबु थी वञनि था। लेकिन अगरि फ़र्ज़ु कयो पाणी पीतई या मानी खाधई त इन सूरत में जेको आहे उनजे मथां हिकिड़ो कफ़ारो। माशाअल्लाह, वॾी महिरबानी अलामा साहब अवांजी जैकब न्यूज़ जे प्रोग्राम में शरीक थियण जी। मौलवी गुलाम सुमरो साहब अवांजी बि तमामु वॾी महिरबानी, जैकब न्यूज़ में शरीक थियो, तव्हां पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो। नाज़रीन, रोज़े मुतालिक़ रोज़े जी जेका तशरीह आहे उहा बि तमामु सुठे अंदाज़ सां असांजे उलमा इकराम अवां ताईं पहुचाई, ऐं रोज़े जे हवाले सां चंद मसाइल जेके आहे उन्हनि ते बि असां बहस कयोसीं, ऐं जेके सवाल उमूमन जेके पुछिया वेंदा आहिनि उहे अवां खां उलमा इकराम खां पुछी करे अवां ताईं पहुचाइण जी बि कोशिशि कईसीं। असांजे प्रोग्राम मुतालिक़ अवां पंहिंजी राय असांजे पेज ते कमेंट्स ॾेई करे तव्हां पंहिंजी राय जो इज़हार करे सघो था, ऐं मज़ीद के सवाल के मसाइल अगरि तव्हां पुछणु चाहियो था त पंहिंजे कमेंट्स जे ज़रिए असांखे सवाल तव्हां मोकिलींदव, असां हुनजा जवाब अवां ताईं पहुचाइण जी कोशिशि कंदासीं। पंहिंजे मेज़बान से ज़मीर आलम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।